अरे धन मालिक कैमरा देखत बालू सपर मोही कैमरा देखला बालू एमर राधा माई कैरा देखला बालू एमर मोना सितरा बना गसना मोर धन असर नबीना असर मरदती नबीना असर नबीना सेमन जमुना कुलरो असला बेल के मैं कदम बंगलो रे ठिया उठे हले तबना जतर के मोर मोह के देखे दे और मैं भी ताकर मोह के देखे दे मतलब तेटा देखा देखे हलो मते टोड़ के देखे दे मुरी दे टोड़ के देखे के मुरी देले बेल के भाई न भइले बेल के भाई हां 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 बोले हाथ लागे हंता हले के दिने दिने है ब्लैक कॉफी भी भल लाग बाबरे सोखा बिकाननी हा गोठे जो अरे देवरी न कतर कोना टपे देता तार मोका नउता बेटी गोहरानी मोके नउता बेटी सोखा अरे देवरी न कतर कोना टपे देता मोका नउता बेटी गोहरानी मोके नउता बेटी हां मैं भी असर नहीं बसने कणा गुना तमे भी गुना पे देबो गंता पत्र केन के हमर घर के हाय बाबू ई गुना पे बेटी जो छे बोले के कहां से बोलथा अरे सुंदर ते सुधाता कर मोह के मैं बेटी न उठा के हाले बोला मैं भी बेटी न बाबू छे घर के से बाबरे अरे मते देखि करी हसदार हबली नहीं पारू चमेटा के महारानी नहीं चमेटा की न कदर को न टपे देता तर मोका नउता बेटी घरानी मोके नउता बेटी मते देख करी हसदार हबलू नहीं पारू चमिटा की मोर सुना नहीं पारू चमिटा की सुना की रूप पात्र देती कोन आ जाए सुना की रूप पात्र देती कोन आ जाए मोर मन से तो ना बना गसना मोरानी असर नबीना असर मरदती नबीना असर मनी दहना बुढ़ा मास्टर पढ़ के आने सिखाबो सखा कना है जहन चार गोटे कथा अरे कना माखी ताजते गोटा तारा बसना जाए चौहट घरनी बसना जाए चौहट जिधर के जमुना गुड़े रुका देख के आसे बल के मरा होया इधर चली गले मग मगे जो था सखा मग मगे जो था हला जनता अंता कोहरा कोहर दुनिया माछी का हो देखे दे माछी भी खाबी न छले हां सखा हंता आले धाड़ा छिड़ी होगी होगा बाबरे अरे कड़ा माखी ताजा दे गोटा बसना जाए चौहटी घरनी बसना जाए चौहटी तर कुड़र पायला माता दाता करता चाचा मरसना दाता करता चाचा तकनी पाला मोरा खावे अरे तकनी पाला मोरा खावे मेरा पिसल खावे सखा माजे लगे जीवन जासी जमीन लगे जीवन जासी बोली लोग कहसो जमीन लागबी जासी रे हां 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 मोहरा के बीस नहीं खाबो एतकी लखन फेको निकलासो तू किछि नहीं हां हां ओदर 3 दर्जन खिनी ने खाई देबो
না রে ওই ঘটি গিরি কে মরছি আন্দার মরবো বলে কদের খা করে জাম হয়ে মরে যাব আমি কত টুর হয়ে গেছে বা বাহু হেনতা করে যে লোক মরতে বলে এই 500 পার খাই করে মুসা মারা খাই के लोग नहीं मरते না মই তো কদাল খাই করে মরুছে না গো আন্দা হই ফেন কেন বদা বসে এ দেখতে আমার হরি পার উঠালা কান্দার পান পুনা দেই হেই দিবা হরি হরি ফেন কদরে কই দিতে হলে ফের মজি দিব হরি তার কদাল দর্জনতে আন লাগে না তারা কই জানতা পার বাবরে তাকে নি পালা মোহরা খামে গো মোহরা খামে আর বিপিন রে বাবনা রে সোনা মোর ধন মোরা নিয়ে আচ্ছা মোর নামা নবীনা আচ্ছা মোর নামা নবীনা আচ্ছা মোর দিন নবীনা এন্ডা কিন্তু দিকে সুগার পড়া খেলা নিয়ে আসো দুদিকে গুলগুলা সাইড রাখমা বলে ভালো আছে এ বা ডাকি যে সখা এই কাম তো আমি করি পারো মুই হ্যাঁ মুই আগো করুছনি এবে নি করবার ন কেন্দা কানা মাঝে মানুষ করবো বাহান্দা কাম বলে এন্ডা কাম নি করবার কথা যারা করুছনি এবে নাই ছাড়ি দেনি ন হে হরি লাগি হরি লাগি বাবরে তো সখা তুমি ভাবুছ আরে ধন মালিক আমার কানে কা গলা মন ভরে দেখবি কা দেখবি কা কেন নে নে হ্যাঁ কেন কোনারি কে নিচে গাড়ি দিব আরে ঘরে যে লেট্রিন বাথরুম আছে বলে কেন গাদি যাবে না লেট্রিন গদি গাড়ি নে বলা হে লেট্রিন বাথরুম কে হলে বসে থাকবে গাই হ্যাঁ না বসে তুমি সিওর কি বা ধারাতে বাধ্য লাগবা জিবুয়ার দেখো তো ডোগ सखा हंता नु ऐसे अरे धन मालिक के मर कन के कोला मन भर देखबे का देखबे का अरे है गति दुती को मोझा नदी भासी जाऊ जंगई सोमिया के अरे है गति मोझा नदी भासी जाऊ जंगई सोमिया के तो